मैं हूँ प्रेरणा और आज रामनवमी का दिन है, नवरात्रि का नौवां दिन है और मैं एक जगह पे हूँ जहाँ पे कुंवारी माता जी हैं, रहती हैं, है ना, कातरो जगह इस जगह का नाम है। तो वहाँ पे हम लोग दर्शन के लिए आए हुए हैं। इस वीडियो में आप भी दर्शन करेंगे और मेरा यूट्यूब चैनल भी है मेटल क्वीन के नाम से, तो आप वहाँ पे भी देख सकते हैं और इस चैनल पे भी बने रहिए। मैं यहाँ पे पहली बार आई हूँ और ये बहुत अजीब सी जगह है। अजीब सी इसलिए बोलूँगी because ये बहुत अंदर, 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 अंदर है। पहली बार आओगे तो रास्ता याद नहीं होगा और ऐसा लग रहा है मैं कहाँ ही आ गई। कुंवारी माता के बारे में मैंने बहुत कुछ सुना है, जैसे पेट पे कलश लेके खीलों के बेड पे लेटी होती हैं, है ना? तो वो एक बहुत अलग है, मतलब अमेजिंग टाइप का बोल सकते हैं, आश्चर्य टाइप का कि वो कैसे पॉसिबल हो पाता है। और उसके बाद खीलों से बने हुए कुर्सी में भी, मतलब झूले में भी झूलेंगी अभी, तो वो थोड़ा सा यूनिक है, पहली बार देखने वाली हूँ मैं। तो मतलब नहीं पता कैसा होता है, बोलते हैं रौद्र रूप भी होगा आज। Thank you. संगवारी हो, आप देख सकत हो, एदे राहुल भैया मन हे एदे। जय जोहार, और जय जोहार, जय जोहार। Million million views, million million subscriber वाले भैया मन से मुलाकात होगे। और का कहना भैया, माता रानी के दरबार आए हो, बताओ कुछ। जय जोहार संगवारी हो, आज मैं नरेश भैया के माइक ला धर के अभी फिलहाल वीडियो बनावत हूँ, आप मन ला दिखाने वाला हूँ आज पूरा माता रानी के जतका भी विसर्जन के वीडियो हे, तो वीडियो के लास्ट तक जरूर बने रहो। अभी फिलहाल विसर्जन के तैयारी चलत हे, अंदर में सेवा उवा चलत हे। तो चलो संगवारी हो, कुंवारी माता के अभी फिलहाल आप मन ला विसर्जन दिखाथन नवरात्रि के, कैसे जोत जंवारा निकलने वाला है, पूरा सेवा उवा के साथ, बहुत ही जबरदस्त टाइप में। और पूरा संगवारी मन आए हैं, यूट्यूब वाले दिखा दे भैया, पूरा बढ़िया से बड़े बड़े यूट्यूबर आए हैं, राहुल भैया मन आए हैं, द्विवेदी भी आए हैं, जैसे कि सबो झन आए हैं अभी फिलहाल कुंवारी माता के दर्शन करे बर। मोर नाम है कुणाल तिवारी, व्लॉग्स कुणाल छत्तीसगढ़ मोर यूट्यूब के चैनल है, जाके जल्दी जल्दी जाओ और जल्दी जल्दी सब्सक्राइब करो झटकुन। और वीडियो पूरा लास्ट तक देखना है, एकदम बढ़िया बिना स्किप के। कुंवारी माता के वीडियो बहुत सारा डले हुए हैं, जाके जल्दी जल्दी चेक करो एकदम जल्दी से। आज मैं पहुंचा हूँ कातरा गांव। वैसे मैं ह 2 दिन पहले पहुंचे रहे हूँ, मोला बहुत अच्छा लगिस, माता जी के दर्शन करे हूँ। और आज है नवरात्रि के आखिरी दिन है और आज है विसर्जन है, तो आज हमन ला माता के रौद्र रूप जो है ना, वो देखे ल मिली। तो ये भैया जी के जो चैनल है, आप मन भैया जी के चैनल ला सपोर्ट करो और सब्सक्राइब करो। एमे पूरा वीडियो आप मन ला पूरा यहाँ जो है कातरो में जो है माता के दर्शन करे बर आप मन मिल जाही। और आज कैसे होथे, वो आज हमन ला वीडियो में देखे के मौका भी मिली, तो भैया के चैनल में बने रहो आप मन ह। तो संगवारी हो, मोर नाम है ललित कुमार है, वैसे मोर चैनल के नाम है ललित देवांगन, मोर यूट्यूब चैनल है, आप मन ह देख सकत हो। तो गाइस, मैं आज आया हूँ नरेश चैनल में और यहाँ पे हमसे इंटरव्यू लिया जा रहा है। और मैं अभी फ़िलहाल खड़ा हूँ कातरो में, जहाँ पे कुंवारी माता जी का गांव है। और यहाँ पे मैं वीडियो के माध्यम से मेरे को पता चला था कुंवारी माता के बारे में, क्योंकि मोर मितान चैनल में। और यहाँ पे मैं सेकेंड या थर्ड टाइम विजिट हो चुका है 3 से 4 दिन में। और मेरे को यहाँ पे आके बहुत अच्छा लगा, बहुत सुकून लगा। और एक देखा जाए तो कई लोग बोलते हैं ना कि यहाँ पे भगवान नहीं होते, यहाँ पे आप खुद आके देख सकते हैं कि भगवान होते कि नहीं होते। जी, बोलते हैं ना, पत्थरों में भी श्रद्धा होती है, यदि उनकी पूजा करो तो उसमें भी भगवान हो जाते हैं। तो यहाँ पे तो पूरी श्रद्धा है भाई। खीलों में बैठ के माता जी उनकी साधना कर रहे हैं, वो साधना करती हैं और जितने भी दुख उख हैं सब वो एक साधना ही है उनकी, देख सकते हैं। तो भगवान की कृपा ही, तभी तो जाके आज देख सकते हो खीलों में झूलती हैं, खीलों में लेटी रहती हैं। तो हमारे भैया के यूट्यूब में बने रहिएगा और मेरा YouTube channel please use helmet, तो उसमें भी जाके प्यार सपोर्ट दिखाइए। और मेरा नाम है विजय कुमार द्विवेदी। तो चलिए आपको लेके चलते हैं आज माता के दरबार में, जो कि कुंवारी माता है, उनके दर्शन कराते हैं। और नरेश भैया के चैनल को सब्सक्राइब कीजिए और प्यार दिखाइए उनको। संगवारी हो, अभी मैं आ चुके हों कुंवारी माता के दर्शन करे बर। और सीजी नरेश भाई ह अच्छा से कवरेज करत हे और वीडियो के माध्यम से आप मन ला दिखावत भी हे और मोरो इंटरव्यू चलत हे साथों साथ। हालांकि मोला ज़्यादा कुछ बोले नहीं आय, लेकिन बस फिर यही बोलना चाहत हों, सीजी नरेश ला सपोर्ट करो, सब्सक्राइब करो और अइसने मया दुलार देते रहो। और आप मन भी अगर कुछ अच्छा करना चाहत हो यूट्यूब के माध्यम से, तो बेशक ये यूट्यूब जो बहुत अच्छा प्लेटफॉर्म है, आप मन यहाँ अच्छा अच्छा कंटेंट वीडियो डालो, मेहनत करो लगन से, और आप मन ला भी जैसे सीजी नरेश और मैं अपन पहचान बना पाए हों, वैसने आप मन भी पहचान बना सकते हो। मोर चैनल के नाम है व्लॉग्स राहुल और मैं ह मोटो ब्लॉगिंग ज़्यादा करथों और अधिकतर मैं मोटो ब्लॉगिंग के माध्यम से छत्तीसगढ़ ला दिखाए के प्रयास करथों और बाहर भी जाथों मैं ह, बाहर के भी वीडियो मैं डाले के कोशिश करथों कि छत्तीसगढ़ तो मैं बहुत सारा कवर कर चुके हूँ, लेकिन बाहर में बहुत सारा चीज़ें हैं जो आप मन ला मैं अपन वीडियो के माध्यम से दिखाथों। तो मोर वीडियो आप मन नहीं देखे हो तो जाके देखो व्लॉग्स राहुल करके। और एक बार फिर से बोलना चाहूँ, रामनवमी के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं और सीजी नरेश भाई ला सपोर्ट करो आप मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता रानी। आज हमन आए हन दोस्तों कुंवारी माता के दर्शन करे बर। तो आज जवारा विसर्जन है, यहाँ काफ़ी धूमधाम से जवारा विसर्जन होथे। और यहाँ के जो देवी माता है काफ़ी फेमस है। और अभी जो ये चैत नवरात्रि में अभी मतलब खीला में मतलब सो के अपन जोत ला, हाँ, साधना करे रहिस हे और काफ़ी मतलब चलिस हे और बहुत झन आए भी हे आज दर्शन वर्शन करे बर और जवारा विसर्जन भी हे, तो सब झन आए हे। हाँ, मोर चैनल हे रवि विद व्लॉग्स और एकर हे मोर व्लॉग्स। मोर व्लॉग्स मोर चैनल हे। और भैया के भी चैनल हे, लिखे सावधान। हमन तो साल भर हो गए, साल डेढ़ साल। और आप मन ला कुंवारी देवी माता ला देखना है तो स्वयं घर में आके देख सकते हो, कैसे माता रानी की खीला में सोए रहिथे और 9 दिन तक उपास रहिथे, तो स्वयं आके आप मन देख सकते हो। और भैया के चैनल है, आप मन बहुत ज़्यादा सपोर्ट करो ताकि भैया आगे बढ़ सके। तो लाइक सब्सक्राइब जरूर करहू। संगवारी हो, हमन पहुंच गए हैं कातरो कुंवारी माता के दर्शन के लिए। आज अंतिम दिन है, अंतिम दिन के हमन वीडियो जारी करबो। हमर नरेश भैया के चैनल में देख सकत हो, हमर बीएसएम वर्मा व्लॉग्स में देख सकत हो। भैया खूब मेहनत करत हे, रगड़ के मेहनत करत हे। तो ये भैया के चैनल लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, और मोरो चैनल लाइक शेयर सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। बीएसएम वर्मा व्लॉग्स बहुत सुंदर सुंदर वीडियो डालथों, ऐसे मोला लगथे, और आप मन के मया दुलार बने रहे। हमर साथ में है राज भाई। राज भाई, दीक्षा राज इकर चैनल है, का कहना चाहत हो आज कुंवारी माता के दर्शन करे ला हो तो? कुंवारी माता के दर्शन करे बर आए हन भैया, पूरा कवर करही नीरज भैया, तो ये वीडियो में पूरा बने रहना आप संगवारी हो अपन ला। और भैया अच्छा अच्छा वीडियो बनाथे, और कोशिश करथे पूरा एकदम फुल। और सब्सक्राइब करना है भैया के चैनल, एकदम भगाभग भगाभग सब्सक्राइब करना है, शेयर करना है, लाइक करना है और बेल आइकन की घंटी ला भी प्रेस करना है संगवारी हो। तो संगवारी, मोर चैनल का नाम है दीक्षा राज व्लॉग्स, मोरो चैनल सब्सक्राइब कर दो संगवारी हो, जितना हो सके मया दुलार देवत रहू संगवारी हो। नरेश भैया के चैनल में भूपेंद्र भाई कुछ बोलना चाहत हे, कुछ बोलना चाहत हे आज सबसे कुंवारी पहले माता में आके? जय माता दी, जय कुंवारी माता। तो हम लोग अभी आए हैं कातरो दुर्ग, छत्तीसगढ़, जो कि कुंवारी माता जी अभी 9 दिन के लिए साधना पर लेटी हुई है और खीले की पलंग पर है। और कहीं न कहीं दूर दराज के लोग आ रहे हैं इस श्रद्धा भक्ति से, और माता जी का विकराल रूप आज हमको देखने को मिलेगा। सीजी नरेश भैया का जो चैनल है, उनको सबको सपोर्ट करना है, और मैं भी आया हूँ, और मेरा भी व्लॉगिंग चैनल है भूपेंद्र जंघेल व्लॉग, तो सबको सपोर्ट करके चलना है। और अभी दिखाएंगे आगे, अभी माता रानी का दर्शन सबको कराएंगे, तो अभी थोड़ा लेट है, और उसके बाद हम चलेंगे माता रानी की दरबार। जय माता दी। जय माता दी। जय माता दी।